ए बहन बोल ना बहन। तू तो जा रोज शिव चर्चा में। हाँ। लेकिन हम जब शिव चर्चा में जाही ना तो हमार छावड़ा के दादी के कर तोर ससुरिया गे। हमार बुढ़िया ससुरिया उ बुढ़िया के ना चिन्हई उ बुढ़िया। कौन बुढ़िया? बुढ़ाठी बुढ़ाठी। अच्छा मुनमा के दादी गे। मुनमा के दादी। आय हो दादा। संजुआ संजुआ के मैया के ना चिन्हई तू? संजुआ के मैया के। हाँ। का कहिया जब जब शिव चर्चा में जाही रोज कल्ला करह रोज लड़ा हो। त काहे ना मार मार है ओकरा बिना कसूर कसूर। अगर तोरा ना समझ में आवे तो बुला दे भैया। बोलाओ तो कैसन हाथ होने के। देखा भैया ए हमारा मुनमा के दादी कहाँ गेल हो जी संजू के माइया? ए हमार सासू माँ तनी हेने आवा। ए दीदी सास के हमर देखले है बोलावे थुआ बोलावे थुआ टेंशन ना ला। देखा प्रणाम सासू माँ। प्रणाम मामी। आगे मैया मैया खुश रह बेटी। अरे धीरे मुँह देखे देवी तना अच्छा लगते बेटा खुश रहा। हाँ की होले बोल। ए सासू माँ जाना है कंचन दीदी शिव चर्चा में जा थी तनी हमरो के जाए ना दस शिव चर्चा में। बोरबा कहीं के शिव चर्चा में जीते की फायदा हुआ रे बेटी? घर धान रोपल है खेत तो धनवान में नहीं रोपेगा हो तोरा वहाँ जाके रोपे के शिव चर्चा में जाते ही। हाँ शर्म लगा बूढ़ी हो गई। हाँ बोले अरे हमरा से। ए बूढ़ी फिर चाल तुरंते चाल वो नहीं जाए हो तोरा नहीं जाए। घरवा में काम कौन करता है? हमार हाथ चला है हमार गोर चला के मैया कमरिया में दर्द है बर्तन धोवे पड़ता नहीं जाए हो तोरा जो हम बोल दे। देखा हो हमरा बुढ़िया काहे ना जाई है आई कोढ़निया करे के चलते काहे कमर में दर्द होल है कभी गोड़ में दर्द होल है बतावा तो नहीं जाए। जाए दना ये सासू माँ। जाय देहु ए मामी जाय देहु बड़ा पुण्य होब है घुन ना लग है पुण्य होब है। आई तो द्वार चुगल खोरी घरवा के हमर बर्बाद कइले है शिव के नाम पर के मैया के मैया। नहीं जाय देबो कुछ हो जेतो नहीं जाय देबो। ना जाय देबो नहीं जाय देबो हम नहीं जाय देबो हम तोर हम नहीं जाय देबो कहा है। बुढ़िया ऐसे ना पिटा है दीदी पुतोहिया खराब खाली ना रहा है यही में झोटवा धर के मारे लगे तो कोई साथ दे बताहूं तो। आगे मैया के मैया झोटवा नोच के मारते के पोतवा मुनमा काम देता मुनमा संजवा बेटवा काम देता। आ सब हमरा काम दे शिव जी तेरा काम देता। गे मैया गे मैया देखने छोटिया खींचा सर मन लगा है। का बताइयो अपन सास के खेला। गे मैया आइए जा कैसे रहिए टेढ़ा टेढ़ा तरफ तरह लगता है। हाँ हारे सासू जी के बोली ना सोहाइले हो हमारा बाउरे बुझाइले। ई ससुया बुढ़िया ई बुढ़ाठी जा बोला जब आगे बोला है दीदी का बताइयो भैया हो। अरे बाउरे बुझाइले हमारा बाउरे बुझाइले। बाप रे बाप इतना तोर खटके हथुर सास जी। अरे बाउरे बुझाइले हमारा बाउरे बुझाइले। ए सासू माँ जाए ना दा फिर चले वो खानो बना देबो तोरा तेल लगा देबो। हमरा तेल कुल गई मत अगे मैया के नहीं जादो खेतवा खेतवा में चल हम नहीं जादो शिव चर्चा में। हां अरे सासू जी के बोली ना सोहाइले हो हमारा बाउरे बुझाइले। सासू जी के बोली ना सोहाइले हो अरे सासू जी के बोली ना सोहाइले हो हमारा बाउरे बुझाइले। सासू जी के बोली ना सोहाइले हो अरे बाउरे बुझाइले हमारा बाउरे बुझाइले। अपन नहीं आवे नहीं आवे सासू मां इ तो चलहु ना हवे कमरिया से लंगा मैंने कहलियो गे आगे छिछि आईली आगे आगे हमार बेटवा के बर्बाद कर देली के आगे खेतवा में कौन काम करता भैंसिया के चराई के हमारा कुछ अरे मारता हूँ आप दोनों कराई शिकायत करे है शिकायत करो कौन बेटवा से करबी कौन बेटवा से आए हम अपन बेटवा से कहबे दूसरा के बेटवा ऊ मनिंद्रा से मनिंद्रा से अरे महेंद्र से तो फसल ही गए अब सब शिकायत होने वाले आवे आवे जाए आवे जाए के माइका के माइका पहले दिन गईनी का बहाने के रतिया करही शिकायत पहले दिन गईनी हम का बहाने के रतिया शिवाजी के लगन देखावे अगरबत्तिया एकदम खरू सास है ऐसा सास कोई के ना होते भैया हे भगवान। ई जैसन खरू सास है बहुत क्या चोटी कैसन बांध ले हथु तो ससुया देखो हिप्पी हिप्पी देखो मैया के हिप्पी परेशान करे ही बुढ़िया के तू जवानी वाला हिप्पी है वो आगे मैया आगे मैया ऐसे नहीं करही बेटा हरे पहले दिन गईनी हम गवाने के रतिया गवाने के रतिया हो गवाने के रतिया शिवाजी के लगाने देखावे अगरबत्तिया अगरबत्तिया देखावे अगरबत्तिया जब हम अगरबत्ती देखावे लगली ना सासू माँ छीन के फेंक देली आ कहली कि सुने है ऐसा काम ना करी है कि तू कौची सीख के डायन ने है काय ने दे पूछो ये ऐसन हथु तो हाँ। बहिन हाय भगवान काहे से करब सासू माँ हाँ रे पहले दिन आईनी हम गवाने के रतिया गवाने के रतिया शिवाजी के लगानी देखावे अगरबत्तिया अरे देखली ता सासू खिसियाई आओ रे धैल देखली सासू खिसियाई हमारा बाउर भाई देखा हमारा बाउर भाई यही सब देख बूढ़ी बूढ़ी ने रही आगे मैया कमरिया तोड़ दे आगे मैया ऐसे नहीं मिले केकरो पुतहिया अरे घरवा लूट ले लकाई घरवा लूट ले लकाई आगे कमर जाओ दर्द हाउ आगे उठाओ ना के बेटवा आगे आवे आवे नहीं पड़ोसियों से तेरा मार खिलेबो के आगे पड़ोसियों से मार खिलेबा पड़ोसियों से मार खिलेबा ना जाए देवी ना जाए देवी कमरिया तोड़ देवा आप लोग ताली बजाइए बुढ़िया को नाच रहा झूले के आ ससुरिया के बात छोड़ दाई ई नंदी एलो ससुराल से यहाँ लाड़े हम रही ई कुटानिया गे ई कुटानिया ई कुटानिया ई कुल बतिया जाना एक हो मार। इन्ने के बतिया इन्ने करके मैया से लड़ाई लगावा आगे मैया ये तो हमार लक्ष्मी यहाँ के बेटिया हम आगे मैया ये देखी बेटिया अरे बेटियों के मारबो मैया के थोथुरवा तोड़ देबो आगे आगे तोरा की बताइयो गे हमर रुक पहले हियां ले लड़ाई लगावे ले ई खोराकी मैया यूं तो गेले ससुराल एकरा ससुरिया केतना मारा है आगे मैया सोना के झुलुआ पर झुलावे खेत पथार सब आगे तू गे आ तू तो बर्बाद कर दे घरा बर्बाद कर दे तू गे आगे हमर सोनमा बेटी आहा एक दिन मंदिर पर गईनी शिवा चरा पैनी शिवा चारा चाहो पैनी शिवा चारा चा हाँ एक दिन मंदिर पर गईनी शिवा चरा पैनी शिवा चारा चाहो पैनी शिवा चारा चा टोला पड़ोस में बहन पाई देला गई देखही मैया बेटिया के 4 दिन होके कुटानिया के काम काउची हो के खाली जोड़ा हो। चर्चा में गाइली तू डाइनी कहैली। देखो कल डाल हो गई कल बतावा तो। गोतिया पड़ोसिया के चिबैली हे तू तो चर्चा में गाइली। जाने मैया ये दोनों गुनाहगार हो देखे में हो। ई दोनों करा जेकरा देखो एक बिना चारा चामे मंदिर पर खाई। हरे ननदी काहे गाई न सीखे गाई हो हमर चारा चामे गाई। काहे गाइली नादानिया रे तू तो चर्चा में गाइली। अरे ननदी काहे गाई नी हो गाई तू ता चारा चामे गाई। माइया के लाठी से लतियाई हे कहला चारा चा तू खाई। देखा माए बाप के लाठी से मारा है कि तो चर्चा में जाई जोगी हुआ के देखू गाइनी दुनू के देखू गुनागरी के देखू ई सब के चिबा जैते हमर बुढ़िया मैया के मार के डेंगा देलकै। तो हनी ताली बजो न है माए बाप के सेवा कराई त ना चर्चा में फल होवे है। ई कि तो चर्चा में जाहे जवानी के रंग देखावा या कहे हम चर्चा में जाहियो। अरे हो तो घरवा में तोरे आजा कुटाइया खाऊ दे में घरवा के जमला का दहिया। आहो, ताली बजा के। कार कर सुनला होते भोरा हारिया में आरती उतारा आरती उतारा दी है आरती उतारा दी। बाजे जब घंटा को दुनिया खिसियाई गोतिनिया खिसियाई गोतिनिया खिसियाई। अरे होते भोरा हारिया में आरती उतारा आरती उतारा ली हो आरती उतारा ली। बाजे जब घंटा को दुनिया खिसियाई। एकदम ऐसी रहे। बतावा ना और का आहा माने माने को तनी गारी आई हे शिवा चारा चाम गाई। अरे माने माने गोतनी गारी आई हे सीता चारा चाले गाई। जाना है दीदी ई ससुइया बड़की पुतोहिया आई बेटिया सब एक दने होल हो हमरा बड़ी मार ए बुढ़िया तो हमरा मार के देख हम पदे बड़ी मार मार उतर दे। बुढ़िया के बुढ़िया के झुलफिया नोच दे बुढ़िया के एने आवे ने बुढ़िया के झुलफिया तोरा नोच दे। तू चिड़की बुढ़ारिया में हिप्पी निकाले हिप्पी बुढ़ारिया में देखावा तू तेरा देखावा ही। जैसे तू बुढ़िया के मारा ही आज आगे तो तू भी बूढ़ी हो भी नहीं गए हो भी जगह आगे तोरा मैया हमार हमार हमारा आशीर्वाद है तोरा पर गे कि तू बड़ी बढ़िया गायक बन लेकिन पहले घरवा के कमवा कर मत जो शिव चर्चा में कोई फायदा नहीं है। तोरा अरे नाका फूला ली गे नाका फूला ली। घारा फोरानी गे घारा फोरानी। और का का कहली अरे बूढ़ी बोली ना सोहाइले हमारा बाउरे बुझाइले। तो सुन ले, बिना सास ससुर के सेवा के कोई तीर्थ धाम न है। तू भले सोहाव या ना सोहाव, लेकिन ई मैये के चरनिया में चारों धाम है। ए सासू माँ, अब आहियो से मान जा, शिव चर्चा में जाए दा। हाँ मान के लिए बेटी, देखलिए शिव चर्चा में बड़ी शक्ति है है ना? अगर मैया धानवा जाला है ले जाने से शिव शिव चर्चा में जोनी धानवा बढ़िया से हमले हमर बाप रे पोता हिया आगे मैया, हमार सासू माँ अब शिव चर्चा में जाए हाँ दीदी। आ सब मिल के जाई है। तो हूँ चलवा ना? हाँ जाइबो। प्रणाम सासू माँ। खुश रहा खुश रहा खुश रहा। तू हमार भी ससुया के प्रणाम नाम पे करना। ताली बजा दे एक बार। अगे बेटे तू छही ना पैरवा के, तू खुश रह, तोर मर्दान में खुश रह, हमर दमदा खुश रहे। आ मुनमा पोतवा? आय मुनमा पोतवा? आ मुनमा पुनमा तो खुशे खुशे पूना जीते परसों। सूरजवा तो ऊपर चलते रहा, बड़ी गर्मी हो गई बेटा। आ संजुआ बेटवा? आय संजुआ बेटवा? आई मोस्का बरा के धिया बाजार। रमेश आगे मैया गे मैया, अरे रमेश बगले है जानो कहाँ शिव चर्चा हो रहे है, जानो कहाँ आगे कलदीरा में गे मैया वहीं गेल है। जाना हूँ मनोज भैया के घर के परिवार के छोटा सा बच्चा का बर्थडे है, हमरा आशीर्वाद है कि सदा खुश रहे। जे आ शिव ए सासू माँ, आ सब कोई के तो आशीर्वाद देलू, आ छोटका बेटवा मनिंद्रा के डांटा हूँ ना गे मैया मैं खुश रहा खुश रहा खूब खुश रहा। नहीं खुश है, आशीर्वाद है गे मैया गे माँ।